के झटकारल हो, छोलनी के दागल हो दुल्हा लगला दुगार हो, छोलनी के दागल हो दुल्हा तोहरा के देखनी हो दुल्हा गदहा चारैते हो, तोहरा के देखनी हो दुल्हा बकरी चारैते हो, कैसे कैसे अइला हो दुल्हा पापा के पसंद हो, कैसे कैसे अइला हो दुल्हा भैया के पसंद हो, पापा के अखिया कटले रहे मधुमक्खिया हो, ओही आँखी अइनी है साली पापा के पसंद हो, तोहरा के देखनी हो दुल्हा मछरी मारैते हो, तोहरा के देखनी हो दुल्हा झाड़ा फिरैते हो, कैसे कैसे अइला हो दुल्हा पापा के पसंद हो, कैसे कैसे अइला हो दुल्हा चाचा के पसंद हो, चाचा के अखिया कटले रहे मधुमक्खिया हो, ओही आँखी अइनी है साली चाचा के पास। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें।